जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। एक दिवसीय सांस्कृतिक राउत नाच महोत्सव के आयोजन जैजेपुर म होही। आप मन ल बता दें कि जैजेपुर नगर पंचायत म 24 दिसंबर दिन बुधवार के संझा 4 बजे ले शुरू होही, जेमा अलग-अलग पुरस्कार तक के वितरण होही। सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की रिपोर्ट। शाही के कार्यक्रम हे, का कुछ तैयारी हे सर, अउ कब से चालू होही, बताना सर। जी, धन्यवाद संगवारी हो, आपके चैनल ला मैं बहुत बहुत धन्यवाद, जेन हमर छोटे छोटे कार्यक्रम ला आप हमन ला जगह देथा। एक दिवसीय राउताही मेला 24/12/2025 दिन बुधवार को, बड़ा सौभाग्य के बात है कि पहली बार एक दिवसीय राउताही कार्यक्रम होत हे, जेमा पहला इनाम 15,000 हे, दूसरा इनाम 10,000 हे, तीसरा इनाम 7,000 हे, चौथा इनाम 5,000 हे और छठवां इनाम, सांत्वना, सभी को 1-1 हज़ार रुपये देंगे। तो बहुत ही ज़बरदस्त कार्यक्रम है। और हमारे तीन यादव समाज के कलाकार आ रहे हैं, संतोष यादव जी, शिवम यादव जी और लीलाधर यदु जी, जेन हमर छत्तीसगढ़ कलाकार के विशेष पहचान रखथे, वो कलाकार आथे हमर। कहाँ से कहाँ तक जो रौताही के कार्यक्रम हो रहे हैं सर? राम मंदिर से अपन रैली निकलही और दशहरागढ़ मैदान तक के समापन होही और वो कार्यक्रम दशहरागढ़ मैदान में होही। धन्यवाद महोदय।